जय हो भोजपुरिया सुनने वाले श्रोतागण लोगन के। हम आप लोगन का छोट भाई विनय शर्मा भोजपुरी एक्टर रउआ लोगन से यह कहल चाहतानी कि हमारे एगो चैनल बा जेकर नाम है SMI भोजपुरी ग्रुप। ओकरा के रउआ लोग सब्सक्राइब करी, लाइक करी और कमेंट करके ज़रूर बताएं कि वीडियो कैसन लगल। उसमें बड़ा अच्छा वीडियो डालल जाला, आइडियो वीडियो। और आप लोगों की आशा ना बल्कि पूरा विश्वास बा कि ज़रूर अच्छा लगी। आप लोग सुनिए और देखिए। रउआ ऐसे ही अपना छोट भाई के आशीर्वाद दुलार प्यार दी। रउआ लोगों के दुआ से तो इतना लोग बड़का स्टार हो गए ना। रउआ लोग हमारा के दुआ आशीर्वाद दी हो जाए। चला तानी अच्छा, फिर हम मिलब अगले वीडियो।